मराठी मूळाक्षरे स्वर अ आ ई उ रू ए ओ औ आहा व्यंजन क ख ग घ न च छ ज झ त्र ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श स ह ळ क्ष ज्ञ. Thank you. Please like, share and subscribe.